नमस्कार, हांव प्रसाद महाबळेश्वर सांगोडकर. कामानिमित्त दुबय असता. आमच्या गणेश मंडळ गोवा दुबय यांच्या वतीन आमच्या सत्यनारायणाच्या वार्षिक पूजेक सगळ्यांक आमंत्रित करता. गणेश मंडळ आमचो विविध प्रकारचे सगळे कार्यक्रम करता. तेतूंतली ही आमची सत्यनारायणाची पूजा ही मुख्य उत्सव जावन आसा. ह्या वर्षाचे पूजेचे यजमानपण श्री आणि सौ सीमा विलास परब हांकां फावो जाल्ले आसा. पूजा 30 तारखेक गुढीपाडव्या दिसा सकाळी 9:30 जातली. त्यानंतर महाप्रसाद आणि महाआरती आसतल्यो आणि त्यानंतर मंडळाचे कलाकारांचे भजनाचो प्रोग्राम आसतलो कार्यक्रम आणि विविध प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम आसतले भुरग्याचे आणि बायलांचे. पूजेचे थेट प्रक्षेपण फेसबुक गणेश मंडळाचे फेसबुक पेजीर पळोवपाक मेळटले. आणि हांव विनंती करता सगळ्या गोंयकारांक आणि इतर सगळ्या मित्र मंडळींक की पुजेक येवन सगळ्या पुजेचो लाभ घेवचो, सत्यनारायणाचे आशीर्वाद घेवचे. जय श्री गणेश. Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.